जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी व्लॉग्स म। ये मन हाँसत हे, बोलत हँव त देखत हे। जा कचरा फेंक, चल कचरा फेंक, कचरा लोग। अनु तू कचरा है, जा कचरा फेंक के आ। शुभम सुनीत खुश हो जी, अनु तोला कचरा है कहिके। ये दे संगवारी हो, अब चलो गिस हे ड्यूटी में अपन। मोर तो बर्तन बचे हे, बर्तन अब मैं बनात हूँ वीडियो के, कभी पूरा बना लेत हूँ कि थोकन बनात हूँ। ये दे बर्तन वर्तन साफ करहूँ संगवारी, अउ का ये दे आंगन में खड़े हूँ अभी मैं ह फिलहाल। अत्ते कस गाड़ी बस बचे हे, ये दे एक, ये दे दो, बाकी सब चल दे हे शुभम के साइकिल। ये दे संगवारी हो, आज हमन हमर एनिवर्सरी हे कहिके मंदिर गे रहेन संगवारी हो। ये दे देख सकथव, ये दे हम अगरबत्ती जलात हे अउ मैं ह घंटी बजाए हव। रेड कलर के। ये दे हमन पूजा करत हन संगवारी हो, देख सकथो दोनों कोई एक साथ। मस्त लगथे हमन ऐसी बर्थडे या फिर ऐसी कुछ अच्छा मौका रहिथे त हमन जरूर जाथन संगवारी हो ये वाला मंदिर। अउ कहीं दूर नहीं जा सकन त घर पास के ही ऐसे करके पास में ही है, घर से लगे हे यहाँ। तो पूरा सब्बो देवी देवता इहाँ देख सकथो, ये दे घूम घूम के एती ओती सब कोती के पूजा करे हवन संगवारी हो। जगन्नाथ महाराज, छोटे से कान्हा जी भी हे। इस साइड देखो, ये तो बहुत सारा तस्वीर लगे हे और नीचे में देखो, यहाँ पास और टाइल्स के ऊपर जस्ट यहाँ पास भी बहुत सारा है, देखो भगवान। और ये नंदी महाराज। ये दे संगवारी हो, आज हमर मन के एनिवर्सरी हरे ना, आज फर्स्ट एनिवर्सरी हरे हमर मन के। काय जी आज 2 मई हरे। त हमन मंदिर आए रहे, ये दे भोलेनाथ जी के मंदिर हे, माँ दुर्गा हे, अउ पूरा 56 कोटि देवी देवता हे संगवारी हो। कोनो तरफ घूम ले देवी देवता, बाहर निकलबे भी ना ये दे गेट से ये दे, फिर भी ये दे पूरा आजू बाजू में माता रानी मन के फोटो हे, सब देवी देवता के संगवारी हो। त बस ये दे सुबह नहाए धोए, सुबह घर में पूजा करे, फिर ओकर बाद अच्छा तो भोलेनाथ के। तो ये दे हमन मंदिर आए रहेन संगवारी हो, माता रानी मन से आशीर्वाद ले बर ऐसे करके, है ना जी? हाँ। बर्थडे के समय भी इसमें आए रहेन मंदिर, मतलब अच्छा लगथे बर्थडे। कुछ रहिथे खास, त हमन मंदिर जरूर आथन। वहाँ जाबो कहिथन महादेव घाट, लेकिन नहीं जा सकन, काबर कि एकर ड्यूटी भी रह जाथे, जल्दी जल्दी जाए ल पड़थे कहिके एदे। त फिर पास में ही हमर घर से लगे, मतलब चाची मन के ही मंदिर हरे, त हमन इहे आथन ना जी। तो आपो मन आशीर्वाद शुभकामना दे दू संगवारी हो। हाँ, हमर एनिवर्सरी के बधाई हमन ला जरूर दिहू संगवारी हो, है ना। पूजा पाठ हो गे, गेट ला बंद करत हे। और चुलबुल भी आए हे, एदे, कैसे चुलबुल? एदे, एदे हनुमान जी, दे कत्ता एकदम मस्त दिखथे जी, मेरे के हनुमान है ना। जय बजरंग बली। जय करे चुलबुल तुम। एदे गेट बंद हो गे, दरवाजा पूरा। अब हमन जाबो घर संगवारी हो। चल लगा। कर दे, कर दे। भाई। बढ़िया है। हाँ, चल रही है। छोटी वाली बोल। समझदारी शादी में जाए, कैसे ना? एक तो वही, सबले बड़े भाटो। देखा था। वही देहे बनहूँ। ढेढ़ा, ढेढ़ा कैसे देखते? ढेढ़ा। खेड़ा का चुलबुल तोला। निकलत अपन काम म। एदे बुर्र के चालू करत गाड़ी ला। अब चले से बने। झंझट मत कर जोर जोर से, है ना? कुछ बोलबे? बाय बाय। जय जोहार तो कही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कचरा गाड़ी आवत हे। अनु ढकेल मत, चल निकल, निकल। कचरा गाड़ी आत हे बेचारी अनु, हाँ, जल्दी भैया, जल्दी भाग। कचरा गाड़ी आत हे, नहीं कि पूछत हो। ये देख, भैया पिठैया आ रहा है। ये किधर से आ रहा है? मोटू, मोटू, उधर रे, उधर रे, उधर रे, मोटू रे, मोटू रे, इधर से आ रहा है रे। कचरा में डाले ल कथे काय लो? कचरा में डाले ल कथे नीरज ला। डारो रे, डारो रे, डारो रे। कचरा गाड़ी में डालो नीरज ला। केती मेर आए? ये मेर आगे है। ये देख कचरा। संगवारी हो, ये हरे हमर एनिवर्सरी के केक, जो कि अभी बेक बस होए हवे ये दे, और बाकी एकर कुछ होना अभी बचे हवे संगवारी हो, एमा आइसिंग वाइसिंग सब बचे हे। तो मैं ह बनात हूँ, तेकर वजह संगवारी हो मार्केट से नहीं खरीदन, ये दे मैं घर में ही बनाहूँ संगवारी हो। देखूँ रेसिपी तो मैं नहीं दिखा पाऊँ, है ना, वीडियो लंबा हो जाही, काबर कि आज के बर्थडे सेलिब्रेट करबो तेहू वीडियो डलाही संगवारी हो। तो फिर आप मन तो मोर पति देव मोर बर्थडे में केक बनाए रहिस, ओला देखे ही होहू, है ना। तो एला मैं फाइनली लुक देखाहूँ संगवारी हो सीधा आप मन ला। तो हमर एनिवर्सरी के केक जो है हमर घर में ही बेक होवत हे, मैं बनात हूँ एदे संगवारी हो। अरे संगवारी हो, मोर केक के फाइनल लुक, मैं उतना टाइम वीडियो नहीं बना पाए हूँ, आप मन देख सकत हो। ये जो खाली जगह दिखत हे, ओमे हैप्पी एनिवर्सरी लिखाही संगवारी हो, ओ साइड लिखाए हे मोर नाम, और ए साइड हे मोर पति के नाम संगवारी हो, देख सकत हो। तो ये हरे मोर केक के फाइनल लुक, देख सकत हो कैसे लगत हे, कमेंट करके मोला जरूर बताहू संगवारी हो। मैं घर में ही बनात हूँ, होम बेकर हरों संगवारी हो, ऑर्डर वगैरह भी लेत हूँ मैं। हाँ संगवारी हो, ये जो खाली जगह रहिस हे वहाँ पास लिखा गे हवे हैप्पी एनिवर्सरी। और ये हरे मोर केक के फाइनल लुक संगवारी हो, देख सकत हो ये दे। और बताहू आप मन ला ये कैसे लगत हे, है ना। मैं बनात हूँ तेकर वजह से घर में ही बना लेन संगवारी हो, मार्केट से हमन नहीं खरीदन ज़्यादातर। अब तो बनाथन तो हमन घर में ही बनाथन, बर्थडे वगैरह में भी संगवारी हो। और ऑर्डर वगैरह भी मैं लेता हूँ, मोर पास ऑर्डर भी बहुत आथे। अभी फिलहाल उतना ज़्यादा नहीं आथे, सिलाई चलत हे संगवारी हो मोर फुल। और ये देखो मोर केक कैसे लगत हे, कमेंट करके एक बार जरूर बताहू संगवारी हो। ये दे देख सकत हो मोर केक ला कैसे लगत हे, बताहू जरूर मोला, है ना। घर बन के कचर चलत। सब कोई हमर एनिवर्सरी के केक कट करे बर सकलाए संगवारी हो। ये दे देख सकत हो, ये दे बेचारा तो देख सीधा कुर्सी में पधार दे, कैसे नीरज? अभी हेमंत भाई आवत होही, अगोरत हन संगवारी हो, ये दे मन आगे हेवय। अल्लू भाई हा, एकर का नाम है? नहीं, और नाम नहीं है। तीर्थराज। अरे चाची भी आ गे। ये दे सब कोई आ गे, चाचा नहीं आए दे। अच्छा, चाचा घलक आ, चाचा घलक आ गे नाम लेते साथ। अब हेमंत बस बचे हवय, आवत तो। खड़े हो ना। वीडियो बनाओ। वीडियो बनाओ। ए, हाँ, पंखा से तू साला बंद ना। हाँ, पंखा बंद कर। देखो भाई सालू। दोनों भाई जुड़वा। वो ब्लॉग में डलाही भैया। थोड़ा इज्जत से। ये दादा, फटाका फूट गे। Happy anniversary. अभी बर्थडे में काटा नहीं ना। हैप्पी बर्थडे मत बोलो यार, एनिवर्सरी हरे। ये फूटा है, भाई, अरे, नहीं, अरे, जियो पावर ना, टाटा अंबानी, मतलब मुकेश अंबानी। टाटा अंबानी। टाटा मुकेश अंबानी भाई बना दे। हेलो गाइस, देखो ये हाथी चड्डा दिखा, चड्डा पहना। काय काय कहिथे तुमन, काय कुछ कहेच नहीं है भाई, बस आई बस पिटा था। Happy anniversary. आपको कैसा लग रहा है? शादी, का बोलबो? सालगिरह। शादी की सालगिरह की गाड़ा गाड़ा बधाई। चलो। यही वाला दे। ऐसे देखा। गाड़ा गाड़ा। खाए ले भैया। मोर कह दे भाई हो। अबे भाई, बेकार लग रहा है। तो भैया भाभी, तो आप लोग के पहला सालगिरह में आपको कैसा फीलिंग हो रहा है? पहली तो ऊपर वाले की कृपा से अच्छा गीस हे, अच्छा लगत हे। आशा है ऊपर वाले की अइसने मतलब जिंदगी भर गुजरते रहे, ये जिंदगी बीतत रहे। तो भाभी, आप भी कुछ कहना चाहोगे? अच्छा लगिस भाई, मतलब ये साल के जो फर्स्ट साल के हमर जो भी पल बीते, हर पल अच्छा लगिस, हर पल ला एंजॉय करे हन, मस्त लगिस। तो आपका शादी का डेट क्या है? 2 मई सन 2023। तो आप